जय सब पता चली बाबू जल्द एगो विराम के बाद कहे की दाव पे लगल बा 3 राज्य की मान सम्मान छिड़ गइल बा सुर के घमासान देखत रही जहान रत्ना इलायची सुर संग्राम। ब्रेक के बाद स्वागत बा जहान रत्ना इलायची सुर संग्राम तृतीय पाउड बा लिंक पेन चल रहा बा सेनानियन के परिचय। यूपी बिहार झारखंड मचल बा संग्राम प्रचंड तीनों राज्य की योद्धा बेमिसाल बाड़े इनका के देख के कहल जा सकेला कि सुर संग्राम 3 में जौन भी होई पुराना सब रिकॉर्ड के तोड़ के नया इतिहास रची। अब बारी बाटे बिहार और झारखंड के आखिरी योद्धा आखिरी वार। बिना देर करे हम बुला रहल बानी बक्सर बिहार के विकास कुमार सिंह और झारखंड के प्रियंका कुमारी के स्वागत। हमार नाम विकास सिंह है। हमरा के लोग भोजपुरिया सोनू निगम के नाम से जानेला। वैसे तो हम थोड़ा कम बोलेनी, बाकी जब सुर के तान छेड़नी तो हर एक लोग के सवाल के करारा जवाब देवेनी। सुन ले बाबू, यूपी और झारखंड के देव पटकनी बढ़ाई रुतबा बिहार के, बाकी कहब ना करके दिखाई। उठे जिया में लहरिया पहुँचले कि ना, उठे जिया में लहरिया पहुँचले कि ना। फेंक दिहल थरिया बलम गइले झरिया पहुँचले कि ना। उठे जिया में लहरिया पहुँचले कि ना, उठे जिया में लहरिया पहुँचले कि ना। मन करेला बिहान हम जाई ना तक केहू दूसरा से पतिया पेठाई। मन करेला बिहान हम जाई ना तक केहू दूसरा से पतिया पेठाई। ऑन पढ़ जाने लाना हो, ऑन पढ़ जाने लाना करिया छरिया पहुँचले कि ना। उठे जिया में लहरिया पहुँच